अरे कित रहगी? नाश्ता हो गया कि तैयार है? इब तो तैयार ना होया है, चाय बनाण लागी थी, मेरे सिर में दर्द था। अरे बीमारी का घर है, तन्नै न्यू बेरा मन्नै ऑफिस में जाणा है, मेरी कॉफी नाश्ता टेबल पर नहीं होणा चाहिए था? चाय पीण लागी थी, इब थोड़ी सी देर में तैयार कर दूंगी। अच्छा रे गवार, तन्नै तेरी चाह की जरूरत थी, मेरे काम की जरूरत कोनी। मतलब तन्नै न्यू बेरा कंपनी में जाणा है। आप इतने तेज मत बोलो, मैं इब तैयार कर दूंगी। आपके जाण तै पहले मैं आपनै रोटी बणा के दे दूंगी। अरे रहण दे ना गवार, तेरे सदा के ये काम सै। कितनी बार कह ली मन्नै, मन्नै टाइम पर सारी चीज चाहिए। गलती होगी, आगे तै गलती होगी। आप बैठ जाओ थोड़ी देर, पहले चाय ल्या दूं आप ते, फिर मैं रोटी बणा दूंगी इतनी देर। हाँ, दो कस्टमर आ रहे हों, मेरा इंतजार करे जांगे। मैं तो के बेरा किस ढाल करके काम जोड़ण लाग रहा हूँ, अर थारी ये तोतले खत्म ना हो। बाबू, सवेरे सवेरे क्यों छो में आया करो माँ? तो छो में इसनै न्यू कोनी बेरा अक मन्नै ऑफिस में भी जाणा हो है, उठै मेरा इंतजार करें हैं लोग बैठे। बाबू, तम मन्नै बोल देते, मैं कर देती नाश्ता तैयार, एक कॉफी तो बणा के देणी थी तेरे। तो फिर इसके समझ में या चीज कोनी आंदी, या अपणी चाह के पहले लाग जाए, इसनै अपणी पेट पूजा चाहिए। जो आदमी कमा के ल्याओ बाहर नै जाए, उसका कोई मतलब कोनी इसनै। बाबू, तम छो ना करो, कल तै मैं ध्यान रख लूंगी, पर मोहन म्हारे स्यामी तो कम तै कम मान ना कह्या करो उसका। तो इसनै सोचणी चाहिए नी या चीज। अक बालक भी सै घर नै, यो बालकां के आगे छो में आवै सै, तो यो टाइम पे नहीं कर सकती वो काम। अच्छा छोड़ो एक बात, मैं न्यू कहूँ थी, वो म्हारे कॉलेज की प्रिंसिपल न्यू कह थे कि आप डैडी नै कहियो कांटेक्ट करें एक बार, कोई प्रोग्राम हो। प्रोग्राम में तेरी मम्मी नै ले जाइए, मन्नै इतना टाइम कोनी, बाकी मैं बात कर लूंगा उस मैडम से। एक बार बात कर लियो आप। हाँ, बात कर लूंगा, जो भी हो। ले जल्दी कॉफी बणा के ले आ जी, मेरे को। ले। इस तै कितनी बार समझा लो, फिर रहेगी ना असली गवार की गवार ए। फिर अन कित तै पल्ले लागी सै यार। यार, गोलगप्पे खाणे हैं। अरे बढ़िया कोनी बणावै, बीकानेर आला खावांगे। बीकानेर आले कोनी, उड़े तै मेरे पै ना डट्या जा, मन्नै तो भूख लाग रही है। चलो बनवाओ। ना भाई, वीडियो बना। ले भाई, खुआइए ले। भैया छोटे दियो, मीठा। नमकीन खा ले। मुंह जल जाए मेरा। रुकवा दो। खा ले, खा ले, मीठा खा ले। क्या हो गया है? सारे दीदी। सारे आके करेगा। अरे काम चाहिए ना यार मन्नै। मैं समझाऊं हूँ, किते काम धंधा देख ले, माँ की दवाइयाँ खातर धर रखे हैं। तो फिर सारे की दवाई थोड़ी आऊंगी, न्यू ना करया कर। दे हूँ, कै दिन ती साथ दूंगी मैं तेरी न्यू। काम कुम देख ले किते। काम लागे पाछे, मेरे ने पीछे बरतेगी। फिर लाग तो जा पहले, हाँ, जब्बे तो बरतूंगी। इब आड़े गोलगप्पे खुआण लाग जाऊं। मैं ना कहती इतने गोलगप्पे खुआण की, मैं तो बस इतना कहूँ, आगे चाल के ब्याह भी करना है, घर भी बसाणा है, और जे ना ये काम करेगा तो कुकर घर चलेगा? सबर राख ले, छोटे मोटे काम मेरे धोरै ना आवे। बड्डे बिजनेस करियो एकदम। बड्डे करांगे, टेंशन ना माने। आजा। सुनो के? हाँ। आज थोड़े शाम ने जल्दी आ जियो, और रात ते एक 2 लाख रुपये अकाउंट में ते कढ़वा लीजियो। जल्दी, अगर ऑपरेशन अगर ना होया ना आज, तो मैं जल्दी आ जाऊंगी। और अमाउंट का थोड़ा हिसाब। वो प्लाट का बयाना देना है ना, वो प्लाट की बातचीत हो रही है। वो तो ठीक है, लेकिन अमाउंट इतनी मेरे पास फिलहाल ना, थोड़ा रुकना पड़ेगा आपने। के बात, 3-4 महीने हो गए, इतना सा खर्चा भी ना आया है घर में कोई मोटा, कड़ै गए रुपये? वो लास्ट वीक है ना, एक पेशेंट आ गए थे, अम्मा अपने बेटे ने लेकर आई थी और इमरजेंसी केस था, इसलिए मन्ने हैंडल करना पड़ा। उनके पास वे बोले अमाउंट तो ना है, तो मैंने वहां पर कर दिया। अपने घर का ना भी देख के चाल ले, इतनी समाज सेवा में मत बड़े। कल ना अपने भी बालक होने हैं, उनका भी खर्चा सारा ठाना पड़ेगा, पढ़ाई लिखाई, उढ़ाना पहराना, सब क्यां में। चलो ठीक है, मैं थोड़ा ध्यान रखूंगी और हो गया जल्दी तो मैं टाइम पे आ जाऊंगी। हाँ, और आगे ध्यान रखिए, ये काम मत करे कि वहाँ अपनी खातर भी जोड़ ले, सारा न्यू किसे किसे पे लाती रहेगी तो क्यूकर काम चलेगा? ठीक सै, अपना आगे ध्यान रखिए। ठीक है। लेट ना हो जाऊं अब, कितना टाइम हो गया। आज बोल तो रहे थे वो आने के लिए, पता नहीं आएंगे या नहीं। पापा, मैं आ रही थी चाय लेके। ए बेटी, मैं तो आ गया। न्यू कहूँ सूं, चाह चू तो छोरा बना दे बेटी, तू टेम पर चली जा ड्यूटी पे। ना पापा, के इतना लेट थोड़ी ना हूँ, चाय तो दे के चली ए जाऊं मैं। छोरा ने रोटी खा ली है बेटी? ना पापा, रोटी तो ना खाई, अर थोड़ा गुस्से में भी लागै थे मन्नै तो। आए बेटी, इसी के बात होगी? तैं तो किमे नहीं कह दी है, मन्नै बता दी किमे कही हो तो। ना पापा, मेरे तै इतनी तो कुछ ना कही, पर है ना, वे ज्यूकर धरती प्लाट की कहवैं थे के बयाना खातर रपिये चाहिए हैं, और आपनै बेरा है कि मेरे धोरै फिलहाल ना बणे रपिये। तो कोई बात कोनी बेटी, ना बणे तो न्यू कह, परमात्मा ने अच्छे दिन दिखा राखे सैं। पापी तो देणे ही बणाए हैं भगवान ने, लेणे ही तो कोनी बणाए। थोड़े दिन पाछै दे देंगे पैसे उसके। ये बोली थी पापा मन्नै के फिलहाल थोड़ा उनका ऑपरेशन था एक, इमरजेंसी में करणा पड़्या मन्नै। ए बेटी, न्यू कहा करां, आठ भीड़ में है ना, काम आणा चाहिए आदमी का। भगवान देखै सै, न्यू कहा करां, अर किसे की सहायता करै ना, परमात्मा सदा उसके साथ चाल रहा है। हाँ पापा, जब ए थोड़ा मना कर दी थी, नहीं तो मन्नै ज्यूकर बोल दी थी कि मैं कर दूंगी, फिर ना बने तो इसलिए गुस्से में चले गए। आप देख लियो, थोड़ा बात कर लियो। कोई ना बेटी, मैं समझा दूंगा उसनै। और जा बेटी, टेम पर जा। ठीक है। और हम कर लें, थोड़ा घणा काम रह रहा, किमे बात कोन्या। भाई, बहू तो भगवान ने आच्छे घरां की दी सै म्हारे तै, आच्छे घर की बेटी सै। चौथी बार फोन मिलाण लाग रही सूं, या छोरी फोन क्यां तै कोनी ठाती? समझ नहीं आता के बणेगा। काम पै गई थी ना, जब नू बोली, "माँ, रपिये कोनी गोज में, रपिये दे दे।" गेहूं का कट्टा बेच कर रपिये दिए थे। के मजाल, तनख्वाह आई हो तो 1 रुपया भी दिया हो। मेरा तो इस छोरी ने खून पी राख्या सै। और लोग बाग नू कह सै, छोरी कमाई खावै सै। मैं कड़ै छोरी की कमाई खाऊं सूं, मेरा हाथ में तो 1 रुपया को धरती नै। के करूं मैं, के ना करूं? कम तै कम एक छोरा हो जाता, ब्याह थ्या के तो पासै करती उसनै, अपणै जाया रहंदा बाहर नै। पर या तो कती जाण नै हो रही धरती पै तै। सोच्या था बाप कोन्या सिर पै, पैरां पै खड़ी हो जाएगी, पर क्या नै, या तो और सिर पै तै खेलगी। बेदे ना देंदी, कड़ै तो रहवै अर कड़ै ना रहती। नू नहीं समझ आता, उसकी तनख्वाह जावै कड़ै सै। इसा तो हो नहीं सकता, कोई काम करावै, रपिये ना देवै। पर के करूं, इब तो घर में कुछ भी ना रह रहा। बाहर के भी उधार देण तै नाटगे। किते हाथ पैर मारना पड़ेगा। लागी तो नहीं? मेरा पैर। लागी के? चल, चल अस्पताल में दिखाऊंगा, चल। अस्पताल में मैं जाके क्या करूंगी? मेरे धोरै तो रुपये भी कोन्या। तो रुपये मैं लगा दूंगा, मैं दिवाऊंगा दवाई। पाँव तोड़ दिया, मेरा घर कौन चलावैगा मैं? मैं दिखाऊंगा तन्नै, मैं लगाऊंगा पैसे उठै। मेरा पैर। चल, मैं दिखाऊंगा अस्पताल में, चल। बैठ ले एक बार। आपने तो ना कती मेरा पैर बिल्कुल फ्रैक्चर कर दिया। तो तेरे फोन में निगाह थी। मेरे फोन में निगाह ना थी, आप देख कर ना चलाओ थे। आय मम्मी, मर गई मैं। बस, बस, ठीक हो जाओगी, दिखा दूं तन्नै। बेबे, के बात हो रही माँ? ना तो रोटी खावे, चुप चुप सी रहे है। तो के करे माँ, और बाबू कम कलेश करे है के? और एक बात बता, इतनी उम्र काट दी माँ ने, अपनी परवरिश करी, पढ़ाए लिखाए, तो इब नू बता ना, जब अपने ही आगे माँ की बेइज्जती होवेगी तो दुख तो आवेगा ना। बापू ने धमका दी है? बहुत ज्यादा, और कुछ बात भी कोना थी। एक कॉफी थोड़ी वारी बनाई माँ ने। पापा तो 70 बार समझा राखी है, ना धमकाया करो, हाण साथ के बालक हो रहे हैं, फिर भी माँ ने धमकाए जा हैं। माँ के कारण है ना, मैं नू बोली पापा ते, मखा एक बार कॉलेज हो के आइयो, प्रिंसिपल बुलावें थे, तेरी माँ ने ले जाइयो, नू कह के चले गए। माँ क्यूकर चली जागी? माँ तो पढ़ी लिखी है, बाबू ने भी बेरा इस बात का। यही तो टेंशन है ना भाई मन्ने, माँ ने लेके भी चली जाऊंगी तो कमेटी में उठना बैठना बोलना चलना थोड़ी आवे उनने। बाबू तो नाट के चले गए। और सच्ची पूछे ने, कई बार तो इसा जी करे मेरा कि बाबू ने मैं उल्टी बोल के समझा दूं। अब किसा फील होवे जब कोई किसी की बेइज्जती करे। ना बेबे, तू रहने दे, कि तू भी बापू तै कह देगी, फिर बापू म्हारा पां में फर्क के रह जाएगा। के करूँ तो, मन तो बड़ा दुख पावे। और माँ भी, मैं जब भी नू कहूँ ना, माँ तू ना बोल्या कर, मैं जवाब दे दूंगी, तो एक ए बात कहेगी, खबरदार है, अपने बाबू के स्यामी नहीं बोलोगी। माँ तो इतनी इज्जत राखे, अक पीछे तै भी उनकी बेइज्जती ना होने देती। तो बापू ने भी सोचनी चाहिए। गलती तो है ना बाबू के साथ जो उठे बैठे हैं ये ऑफिस में, इनकी है, ये भड़कावे हैं। ये तो कहा पापा करते हैं ना। कुछ कोन कहनी भाई, तो मेरा माँ के खातर कुछ करना। अच्छा, मैं नू सोचूं थी, माँ का किते एडमिशन वगैरह करवा द्यां। इस उम्र में? रे पागल, ये संस्थान भी तो खुल रहे हैं, इनमें ना बडेरी उम्र के आदमी लुगाई पढ़न जाया करें, उठण बैठण का ज्ञान दें, वह कायदे थोड़ी पढ़ावेंगे। तो तन्ने बापू का बेरा है, पहले सुनाए जा है, एक तो एडमिशन करवा देगी, माँ सुनाण लाग जाएगी और सुनाण लाग जाएंगे। तो के करां? रोटी खाई तेरे गेली माँ ने? जब भी तो कहूँ था ना माँ ने रोटी खाई। भूखी बैठी है। और? ले मैं जाके आऊँ, मैं खुआऊंगी रोटी, कसम कसम देके खुआऊंगी, मैं तभी मारे पड़ जाएगी। और के? तन्ने खा ली? हाँ, मन्ने तो खा ली, तू माँ को रोटी खुआ दी। चल, ठीक है, मैं ठीक है। के हो रहा है? क्यों टसकण लाग रही है? के बताऊं, सिर का दर्द खत्म ना होता, 2 दिन हो गए। मेरी गोली ले ली, चाय बना बना पी ली, पर आराम नहीं हो रहा। आराम नहीं हो रहा। अर आदमी घर नै आवै सै ना, तो नू आस करके आवै, तू घर नै जा हारया थक्या, सारे दिन कमावै सै। अक सांझ नै घर नै जांदे नै दो मीठे बोल सुणन नै मिलेंगे तन्नै। फिर ना, तेरी सारी हाण मरगी रे, मेरे यो दुखे सै, यो दुखे सै। के बात, मेडिकल खुलवा दूं के उरे? आप के सोचो मैं झूठ बोलूं? जब दर्द है तो है। आदमी की आधी तो खुशी उठै ए मिट जा है, जिद लुगाई पड़ी पावै सै। घर नै नू आस करके बड़ै है, भीतर चौखट के भीतर पां टेकै है जिद। अक ले घर नै जांदे नै घर आली पाणी देगी, चाह देगी तन्नै, तेरी सेवा पाणी करेगी थोड़ी, तेरा नू पूछेगी दिन किसा क रहा, किसा क ना रहा। फिर ना, मेरे तो करम इसे फूट रहे सै ना, इसी अभागण मेरे गल्ला पे पड़ रही है। आप एक बात बताओ, कद सेवा पाणी ना करी, कद मन्ने कसर छोड़ दी? ये दर्द होणा के मेरे बस की बात सै? दर्द है तो है। मन्ने गोली दवाई ले ली सब के, मैं तो आपने नू कहूँ एक बार मन्ने मेडिकल में दिखा लो ना, बेरा के होता, के हो जाएगा, इतना भुंडा दर्द होवे सिर में। के कहे है? हॉस्पिटल? हाँ, हॉस्पिटल में गोज में घाल ल्यूँ तन्ने, ऑफिस में गैल लेके जाऊं। अरे घर में तेरे धोरे सब किमे रहा, पैसा धेली, जो कुछ सै तेरे धोरे सै, जाके हॉस्पिटल में दिखा नहीं सकती? फिर ना, तेरे तो मेरा खून मीठा लागे सै ना, अक यो लेके जा जिद मैं अस्पताल में जाऊंगी। असल में तो जावै जिद नै हॉस्पिटल में, जिद किमे हो रहा हो। मैं मानू, मेरे धोरे पैसा है, आपने घणा ही पैसा घर में धर रख्या है, पर आप एक बात सोचो ना कि पैसा ही सब किमे होवे है। आदमी का प्यार लुगाई तै कुछ ना होता। लुगाई भी सपने देखे कि थोड़ा सा टाइम अपने आदमी गेला बितावे। आप ना लेकर चाल सकते मन्ने हॉस्पिटल में? हाँ, ये बस मन्ने यो एक काम रह गया, अक तन्ने ठाए हॉस्पिटल में भाज्या हांडे जा, मन्ने के और किमे काम थोड़ा ए सै। थोड़ा सा टाइम मेरे ते भी ना दे सकते के? मेरे सिर में दर्द इतना हो रहा है, मेरे चालना भी बस की कोना, उठ के चालूं चक्कर आवे है। घर में बालक कोन्या, छोरा रहा, छोरी रही, कोई सा ने भी ले जाके दिखा आवे। फिर किमे हो रहा हो जिद दिखा के आओ ना, ये 74 करने तन्ने तो, अक आंदे साल का दिमाग कुकर खराब करूं इसका। आप इतनी तेज मत बोलो, मेरे और सिर में दर्द होवे है। अरे हाँ, आप तै कम तै कम या उम्मीद ना राख सकती। बालक पढ़े थे, मैं उनने क्यूकर कह दूं? हाँ, 24 घंटे पढ़े जा वे, किताब रहे उनका हाथ में 24 घंटे, समझ गई? नू सोचूं था ना, हार जाऊंगा, दो घड़ी आराम करूंगा, फिर ना कर लिया आराम। मन्ने तो ढंग भी इसा लागे, मन्ने पड़ना ही मारना पड़ेगा, ले तकिया दे। मेरी बात तो सुनो, के करूं मैं? सबके मैं आगे तै आगे करने की सोचूं, फिर भी कुछ हासिल ना होता इनके गुस्से के सिवाय। के करूं मैं भगवान, के करूं? माँ, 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 ऋतिक, माँ, खड़ी हो। माँ को तो बुखार है बहुत तेज। माँ, क्या होगा तेरा? बाबू, बाबू, बाबू कित्थै है? बेरा कोनी भाई, ऑफिस तै तो आ लिया था, कई देर होगी। माँ। खड़ी कर माँ नै, हॉस्पिटल में लेके चल। माँ। बाबू जमा नहीं आवे। चल, चल। जी, कितनी देर होगी रिपोर्टें देखण लाग रही हूँ, के रहा इसा? जी, आपकी माँ को फर्स्ट स्टेज वाली कैंसर है। कैंसर? हाँ जी, कैंसर। जी, दाऊ चेक करो रिपोर्ट। तब मन लगा बदल तो ना गई किसे की? नहीं जी, मैं तब से रिपोर्ट ही चेक कर रही हूँ। रिपोर्ट चेक करके यही सोच रही थी मैं कैसे बताऊँ तुम्हें। फिर जी इब? ऑपरेशन होगा इनका। ऑपरेशन होगा? हाँ जी, ऑपरेशन होगा। और हमारे हॉस्पिटल में जैसे महीने में एक बार यूएस से डॉक्टर आते हैं। अच्छा। और वो इलाज अच्छा करते हैं, पैसा लगेगा लेकिन उसमें ज्यादा। जी, पैसा की तो कोई दिक्कत ना है। हाँ, अगर दिक्कत नहीं है तो इनका ऑपरेशन होगा। और अभी फर्स्ट स्टेज पे है, थोड़ा टेंशन मत लेना तुम। ठीक, फिर जी, किमे तो गोली दवाई लिखो ना। ये दवाई मैं तुम्हारे लिए लिख देती हूँ, कुछ आराम हो जाएगा तब तक, ठीक है? फिर डॉक्टर साहब, मैं न्यू पूछूं थी, कितने टाइम में होगा ऑपरेशन? 15 दिन के बाद आएंगे अब डॉक्टर। ठीक है। हाँ जी, ये लीजिए दवाइयाँ, और मैं कुछ दे भी देती हूँ मेडिसिन। ठीक। ओह। भाभी। देवर, राम राम। राम राम। और ठीक ठाक सो ना? हाँ, मैं तो ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, ठीक सां भाभी, इतना सांस आवा इतना। अच्छा। मैं तो न्यू आया था, वो पैसड़े दिए थी, बोल सोल कर दियो रे। देवर, जिंदी जागदी रही ना, तो तेरे रुपये जरूर दूंगी। इब फिलहाल मेरे पर रुपये कोनी, तेरे तै हाथ जोड़ के कहूँ हूँ। भाभी, पैसे ले आई थी ना, जिब भी हाथ जोड़े थी, इब फेर हाथ जोड़े सै। देणे तो सै, दे दा के कोड ना करो। देवर, के करूं, ये हाथ तो भगवान ने जुड़वा राखे सै। जो वो ऐसे ही होता तो मैं क्यां नै हाथ जोड़ूं? और आज तेरा भाई जिंदा होता तो मन्ने क्यां चीज की जरूरत ना होती। तो भाभी, मन्ने तो पैसे भी जिब्बे दिए थे, मान ले सिर पे भाई का छां कोन्या, और मान ले भाई साथ दें की बात कोन्या, तन्ने न्यू कही थी मैं 6 महीने में दे दूंगी, ये तो मन्ने तो कम तै कम 8-9 महीने में आया सूं, मान ले कोन्या होंगे भाई, दे जाएगी भाई। देवर, के बताऊं तन्ने, मेरे ऊपर किस तरह की परिस्थिति चल रही है, तैं ना समझ सकता। बस भाभी, रो ना तो। न्यू कह रे तो कर्मां के खेल सैं भाई। फेर ना ले पाछे दे दियो भाई, किमे बात करूं, के करूं तो। देवर, छोरी का कोई अता पता कोनी। फोन मिलाऊं, फोन कोन ठाती। घर में राशन भी कोन्या। मैं न्यू कहूं सूं, टूक भी ना खा लिया 2 दिन तै मन्ने। ओहो, मेरा मतलब न्यू सुण्या था भाभी, छोरी नौकरी लागी। और जिबे मैं तो पा ठा के आया सूं। मान ले तो भाई पैसे मिल जाएंगे, फिर रोटी राटी तो खाणी चाहिए, किमे बात कोनी, फोन फान तो मिल जाएगा, ले पढ़ी लिखी छोरी सै, आ जाएगी घर में। छोरी की तो जात होगी, ऊपर तो फोन कोन ठाती। माँ हूँ देवर, कालजा पाट ताण लाग रह्या सै। और रही बात राशन की, घर में एक कटोरी भी चून कोन्या, के तो बणाऊं, समझ ना आती देवर, मैं रुपये किस तरियां तारूंगी, मन्ने माफ कर दिए। भाभी, हाथ ना जोड़ै, कोई बात कोनी, पैसे ना सै तो फेर दे दियो, कदे होंगे जी। ले, घर में चून चापा तो सै कोनी, बतावै सै, 500 रुपये तो ले ले। ना ना देवर, रहण दे, मैं किस तरियां तेरा कर्जा तारूंगी? अच्छी बात करै सै के भूखी मरेगी? ये तो भगवान ने दे रखी है, तो कोई बात कोन्या। ले, 500 रुपये तो ले ले। या तो कर्मां की मार। साग सब्जी ले आइए, किमे बणा ली, खा लिए, और चिंता ना करै भाभी। ठीक सै देवर। हे भगवान, के खेल खिलावै है। आया बड़ा रपिये लेण आला। मैं रपिये देऊंगी के? मन्ने खाणे खाणे सीखे सै, देणे ना सीखे। और दो आंसू ना टपकाण दी ने, तो तू ये 500 रुपये भी ना देवर। आया बड़ा, रपिये दे दे। बाबू। हाँ बेटा। और डॉक्टर ने न्यू बोली कि फर्स्ट स्टेज का कैंसर है माँ के। कैंसर है? हाँ। या चाहवै नू थी, सारी हाण खाट में पड़ी रहे थी ना, इब खुश रहे, पड़ी रहे 24 घंटे खाट में। जित कह्या करता, कर ले काम, देख ले ना, खाट प्यारी लागे थी, बैठी रही खाट पे, सारी उम्र सिड़े जाइए बीच पे। बस बाबू, क्यों खामखा माँ ने सुणाण लाग रहा है? तमने नू बेरा कैंसर हो रहा है, फिर भी सुणाण लाग रहे हो। तो मन्ने कर दिया कैंसर? तो बाबू, एक बात बताओ ने, इसा कुण सा माणस होगा जो खुद को इतनी बड़ी बीमारी करना चाहोगा? और थमने तो माँ का साथ देणा चाहिए इब, उल्टे तम इस बात का हमने उलाहना द्यो। हाँ, थमने इसा माणस देख्या कोन था ना, या बैठी देख ल्यो। 24 घंटे थारी आंखां आगे पड़ी रहा करती, आज मेरे या बीमारी हो रही सै, आज मेरे या हो रही सै। फिर वही बात पर, मैं बीमारी हो रही तो मैं पड़ी नहीं, डॉक्टर ने देखो। रहण दे, तेरी देही आराम मांग रही सै, तन्ने बस खाट खाट चाहिए और किमे ना। बाबू, नू तो पूछण ते रहे अक भाई के इलाज की कही है, क्यूकर के होगा? हाँ, तो के बताई डॉक्टर किमे कही भी होगी? तो पूछोगे जब ने, लागे झगड़न ने। लागे झगड़न ने। नू कही है डॉक्टरनी ने, 15 दिन पाछी यूएस तै उनके हॉस्पिटल में डॉक्टर, कैंसर का स्पेशल है वो, पर खर्चा ज्यादा लगेगा। हाँ, तो दिखा दियो, आ जाएगा, दे दूंगा मैं खर्चा पाणी जो देणा हो। हम दिखा द्यां? और? हमने कड़े जानकारी है बाबू, कड़े हांडांगे? तम ही जाइयो, तम बात करियो। मैं जाऊं? और? मन्ने कित टाइम सै, इन फैक्ट्रियां ने कौन संभालेगा? थमने बेरा, मेरा दिमाग पाटण रह जा 24 घंटे। बाबू, हमने यो रुपया ये फैक्ट्री ना चाहिए, हमने हमारी माँ चाहिए, हमारी माँ जरूरी है काम ते। तो थम सो ना दो जणे, इन्हें दिखा लो, जितना पैसा लगे वो मेरे तै बता दियो, पैसा भेज दूंगा थारे खाते में। सब कुछ पैसा है, मैं कुछ भी कोनी। तेरे साथ की जरूरत है इनने। तू, तने कदे साथ समझा है मेरा, हैं? कदे नू सोची है कि यो तेरा धणी सै? अगला एक काम पर आया, फैक्ट्री में आया सै, अपना ड्यूटी पर आया सै, इसके किमे खाण पीण का दे दूं, किसे तै चाह पाणी, इसके कदे लत्ते वो कर दूं कि ना, जितना तो बस 24 घंटे, हाँ, खाट सै बस मेरा तो यो ही राज सै। मर जाऊंगी मैं, मन्ने ना चाहिए इलाज। क्यों ना इलाज की जरूरत, हम कुछ ना ला। अरे मुंडे थोबड़े आली, क्यों रो के दिखावै, सारी हालत रे यो एडिट पंगरा सै। बता दिए, मैं तो जो खर्चा पाणी लागे मैं दे दूंगा। मन्ने जाणा ऑफिस में। हटे, पीछे हट जा। तू क्यों कहा करे कि मर जाण दे, म्हारा कौन है तेरे बिना? माँ, हम हां ना तेरे साथ, हम दिखावांगे तने। हम तेरे गेल चलांगे, जड़ै हमने जाणा पड़ेगा। थारा बाप मेरे बारे में इतना सोचता, इतना सोचता, बस। कोई ना माँ, रो ना, चुप हो जा। माँ, जड़ै भी हांडणा पड़ेगा, हम हांडांगे तेरे गेल ना। पर तू नू ना कह्या करना कि मन्ने मर जाण दो। तेरे बिना म्हारा कौन है? हम तो दर दर की ठोकर खाण पर मजबूर हो जावांगे, जो तेरा कुछ हो गया। ना बेटा, दर दर की ठोकर तो तुम क्यों खाओ? थारा बाप कम से कम थारा साथ तो देगा, मेरा ना देवे तो। मेरी जिंदगी है कितने दिन की, कितने दिन की? कुछ भी तो कोना रे। थम तो यो आस ले बैठो के इलाज करा देगा, पैसे दे देगा। जब पैसे भी ना दिए मेरे ते, जब कित जाओगे? जी दुखी हो रहा है कति, समझ नहीं आता के करूं और के ना करूं। तो बहुत गर्मी हो रही है। के करके मान लेगी। माए, आड़े बैठी है के? दिख गया था ना घर? क्या हो गया? या बात तू मन्ने बूझे? के बात? कड़े जा रही थी तू इतने दिन की? माँ, तू इसी ढाल बूझण लाग रही, तन्ने के बेरा कोनी मैं कड़े जा रही थी? मन्ने बेरा है, तू मन्ने बतावेगी जदे तो। ये तू नौकरी करे से, के करे से? नौकरी करूँ माँ, और के करूँ थी? नौकरी करे तू? हाँ, ये तो घर में 1 रुपया ना देती। ये लोग बाग मेरे तै नू बूझे सै, तू छोरी कमाई खावे सै। पर मैं इन लोगां ने के बताऊं कि मेरी छोरी मेरे हाथ में 2 रुपये भी कोन धरती। तो माँ, इतने दिन में आई हूँ, तो मन्ने बिठा के पूछ सके थी या बात। घर में बड़ी कोनी, उससे पहले तन्ने मेरे थप्पड़ मार दिया। 12,000 रुपये तनख्वाह मेरी, बस, बस 12,000। उसमें मेरे रूम का भी रेंट है, मेरे खाण पीण का भी, मेरी हारी बीमारी भी है, लत्ते कपड़े भी है, जिसे मेरे धोरै बचे हैं, आठ भीड़ में मैं गेर भी दूँ हूँ। आठ भीड़ में तेरा 1 रुपया मेरे धोरै कोनी आंदा, और तन्ने ना ही किमे देणा ना, नू कर, मन्ने जहर की गोली ल्याके दे दे, कम से कम नू तो कोनी होगी लोगां के, छोरी बाहर ने बेच राखी सै। हाय माँ, मैं क्यों जहर की गोली ल्याके दे दूँ? बावली हो रही है के तू? मेरी बात सुन, तेरे बस की कमाणा कोनी, तू घर ने रह ले, समझ गई? मैं तन्ने ब्याह दूंगी कि मैं गोद में ही दे दूंगी, मैं तो ब्याहणा तो मेरे बस की कड़े सै। पागल हो रही के माँ, दिमाग फिर लिया के तेरा बुढ़ापे में? ब्याह दूंगी, मन्ने भी ब्याह कोना कराणा, मैं अपना करियर सेट करण पे लाग रही हूँ। किसा करियर सेट करेगी तू? आज मन्ने ही बता दे एक बार, मन्ने भी तो बेरा पाटे के करियर है तेरा आखिरकार। प्रमोशन हो जाएगा मेरा और 2 महीना में। तेरे प्रमोशन के चक्कर में ना लोग बाग चक्कर काटण लाग जाएंगे भूंडी ढाल। मन्ने गांव में पूरे कर्जे लेने पड़ जाएंगे। तू तो ना माँ इसी ढाल कर रही है, जणू मैं तेरी हूँ ए कोनी, जणू सौतेली हूँ। तन्ने इतनी खारी लागण लागी के मैं? तो मैं तेरी माँ सौतेली हूँ के? मैं तेरी अपनी माँ कोनी? देख माँ, जे आराम तै भीतर जाण देती और मन्ने जीण देती हो, 2 दिन खातर आई हूँ तो रह लेण दे, ना तो मैं उल्टी चली जाऊंगी। रह के करेगी के? अरे खाण ने ना पीण ने। ये जोड़े दोनों हाथ, मैं आज पाछै आऊं भी कोनी इस ढूंढ में, मैं चली जाऊंगी। कित जागी? किसके सहारे रहेगी? इब तक किसके सहारे रह रही थी? मन्ने तो बेरा कोनी, या बात तू बता मन्ने, किसके सहारे रहती उड़े? एकली रहूं थी, किसके सहारे रहूंगी? बेरा कोनी मन्ने तो, 70 खसम पाल रखे होंगे तन्ने। पागल हो ली के माँ? लोगां ने किमे कह दिया और तू भकाण लाग रही है। अच्छा, यो गाम ना पागल सै जो रुक्के मारण लाग रहे सै। माँ, जे ना भरोसा है ना, तो ठीक है, मैं उल्टी जाऊं, ठीक सै? भरोसा होए कोनी तेरे बरगी छोरी पे, इससे बढ़िया तो भगवान मन्ने औलाद ना देता ने, वो ठीक था। मर जा किते जाके ने। देख, किसी बेशरम छोरी सै, मुंह उठा के चलती हुई बणी। नू कोनी बूझी माँ तन्ने क्या चीज की जरूरत है के ना? रिया, उरै बैठी रो, के बात है? रोऊं ना तो के करूं मैं, कति करमां की माड़ी हूँ। आज कै दिन मैं तो घरां गई, अर माँ ने ना थप्पड़ मार के खरी खोटी सुणा के घर तै काढ दी। बोली आड़ै ना आया कर। के कहे, घर तै काढ दी? अर मारी तेरे, तेरी माँ ने शर्म नहीं आई जमा भी? अक तू के करण लाग रही, बराबर की छोरी हो रही, उस पर हाथ उठावे। मैं तो के कर सकूं, पड़ोसियां ने भका राखी है। अक तेरी छोरी तो बोले कमावे है ना, तो बोले किसे छोरे गेल रह बाहर। बता मैं किसकी गेल रहूं? उस दिन भी आपने फेटे, एकली जाण लाग रही थी मैं। तो फिर इब के सोचा, आगे के करेगी? के करूंगी, किसी अनाथ आश्रम में जाके बैठ जाऊंगी, ना तो किसी के घर में झाड़ू पोछा कर लेंगी। तो पहले तो रोणा बंद कर, ठीक सै? मेरी किस्मत में तो जी रोणा ही है, और हो भी के सके है, मर जाऊंगी, रांद कट जाएगी, सबकी छाती पर तो बोझ हल्का हो जाएगा। बावली बात क्यों करे है पागल? या जिंदगी एक बार मिल्या करे, बार बार नहीं। और के करूँ तै? और मेरे इब किमे दिमाग में ना आती, मेरे तो बस ये एक ही रास्ता है, मैं मर जाऊंगी। पागल हो रही के मर जाएगी, हैं? अरे मरे तो वे करें जिनमें दिल ना होंदा, मजबूर हो हैं। इसी के मजबूरी है? दाव हट्टी कट्टी है, कमा खा आराम तै, मरना कोई समाधान हो सै के? कमाण तो मैं लाग रही थी, घर में परिवार में रहते रहते मेरे ऊपर इल्जाम धरे गए। इब तो घर तै दूर होकर कमाणा पड़ेगा, तो कुकर या मन्ने दुनिया जीण देगी? किमे बात कोन्या, मैं सूं, ठीक सै, तू चिंता मत ना करे, मैं करूंगा तेरा जितना भी खाण पीण का सै, तेरे कमाण का है, तेरी नौकरी का है। ले, साड़ी और काढ़ ली है, इसका ब्लाउज और सिमवा। आज कड़े त्यारी तूरी गाड़ के खड़ी है, कित जाण लाग रही है? कित जाऊंगी, शॉपिंग भी करवा दिया कर कदे। रोज जो शॉपिंग तै ही जाई रहा है, मन्ने तो जब बेरा लाग गया जब तू यो सामान लिया आवे है। हाँ, इसका ब्लाउज सिमवाऊंगी। आपने बेरा है, मौसी की छोरी का ब्याह आण लाग रहा है, टाइम काढ़ के तो मन्ने जाणा पड़ेगा। फिर एक महीना तो हो गया मन्ने लगातार देखते के मौसी का ब्याह बताई सा हो गया, तू एक महीना ते लगी रही। चार पांच ड्रेस तो ल्याऊंगी, बस सिमवाणी पड़े है, या साड़ी है, इसका ब्लाउज इब ना सिमवाया है। फिर इतने दिनां में तेरी चार पांच ड्रेस कोन्या आई? कोन्या आई है, दवा ल्याइयो, शॉपिंग करके आणी मन्ने और भी। ना, मैं ना जाता फिर। देख, आज तैयार हो रही हूँ अर नाटे मन्या। ना, मैं तन्ने बेरा बार बार मन्ने टाइम कोन्या मिलता। हाँ, तो कोई बात ना, मन्ने इतना टाइम कोन्या, मैं अपना और काम करूंगा, तू जा। अच्छा, बहू खातर टाइम कोन्या, फिर किस खातर है? फिर मेरे और काम भी तो हैं, के यो ही काम थोड़ी है, तन्ने शॉपिंग करवा के लाऊं। बता, लुगाई ने रोज टाइम कोन्या मिलता, न्यू बेरा, मन्ने भी क्लिनिक जाणा पड़े है। आपका तो न्यू बता, काल भी कर लियोगे टाइम। जब, अरे इसा तेरा एक दिन का ऑफ हो जा सै, मेरा तो प्राइवेट काम है, मेरा क्यां का ऑफ होवे है, मन्ने तो थोड़ा बहुत टाइम हो। न्यू बता, ले जागा अक ना ले जा, ना तो मैं जाऊंगी। तू चली जा, मेरा कोना जाया जावे मेरे तै। देख लिए फिर, न्यू ना कि एकली चली गई, लुगाई फालतू सामान ले, फिर पाछे ताने मार दे है, इतने उड़ा आई रुपये, ठीक है? हाँ, तो वो तू ए देखेगी, मैं थोड़ी देखूंगा। फिर पाछे उलाहना नहीं ओटूंगी। ना, मैं ना जाता, देख लिए अपना खुद। ठीक सै, तेरे तै किमे लेके आणा हो तो बता दिए, ना तो मैं जा हूँ। हाँ जी। यो घर है आपका? हाँ। अरे कित गए? हाँ जी। माए, ले खा ले ने कुछ। ले, आगे पड़ी है मनहूस। बाबू। के? यो के है? या थारी माँ। फिर या कौन है? या भी थारी माँ। बावले हो लिए के इस उम्र में? मैं बावला हो लिया? अरे औलाद तो डर है, या माँ कित तै आगी? फिर औलाद सै तो थमने थारी माँ का दुख दिखे है बस, बाप का किमे भी कोन दिखता। दुख थारे कुछ कोन्या। हाँ, मेरे क्या दुख होता? थारी माँ का सब किमे दुख है। हमेशा जिंदगी में मौज करी है, तो हमने रिव्यू आकड़ लाग रहे हो। के कह है? अक मन्ने मौज करी है? अरे मौज तो थमने करी है, मन्ने तो सारी जिंदगी कमाया सै, भर दिया थारा ढूंढ सारा। फिर ना, थमने तो बस अपनी ऐश करनी है जिंदगी की, मेरी कदे चिंता करी है? अक किसने भी किमे दुख होगा? फिर बाबू, सारी उम्र पैसे के साथ साथ इज्जत भी कमा रखी थी, वा भी खराब कर दी यो कदम ठाके तमने। अरे इसने, तने जमा शर्म नहीं आई के? तू नू तो सोचती, स्याणे बालक हो रहे हैं तेरे मानड़ तो इसके घर में लुगाई है, के मुंह लेके आई है तू? या के सोचती जब बाबू ने ना सोचा। ओए, चुप रह। और मेरे तै ना कुछ कहने की जरूरत कोनी है। देख लो जी, कुकर बोलण लागी, तर तर। म्हारे घर में खड़ी होके तू मेरे भाई ने धमकाओगी? घर था तेरा, ये मेरा भी है। और तू तो दो दिन की मेहमान है, ब्याह करके दूसरे घर चली जागी। ठीक कहे, गलत के कहे यार? मतलब या सब किमे, या जो कहे ठीक है, इसने जो करा वो ठीक है, हम गलत था। या की नहीं करना, या उरे रहेगी, ठीक है? तमने रहना सै तो अपने राजी खुशी रहो, नहीं रहना सै, गेट खुला है। नू तो चल भीतर। कम से कम नू सोच लेते मेरी माँ किस हालत में है। हाँ, के बीमारी तेरे? जवाब चाहिए। क्या का जवाब लेगी, बोल? उसने क्यों लेकर आया घर? ब्याह कर लिया। कमी छोड़ी थी मन्ने, के कमी छोड़ी थी? अरे तन्ने मेरी ख्वाहिश करी भी कौन सी पूरी है? अगले मैं तन्ने ओटे रखूं। ख्वाहिश? के ख्वाहिश है? आज मन्ने नू पूछना है, के ख्वाहिश थी तेरी? हाँ। जो तन्ने दूसरा ब्याह करना पड़ गया। तन्ने कदे मेरी इज्जत करी है? कदे मेरा ख्याल रख्या? अक आदमी सै यो, कमा के ल्यावे सै, बाहर रहे दिन रात। मैं इसकी भी आंदे सेवा पानी कर दूं, आंदे पूछूं इसते, अक हाँ तन्ने किसी चीज की जरूरत सै के? या बात मैं भी कह सकूं, तन्ने कदे मैं समझी, मेरा दुख समझा? मन्ने तू हमेशा समझी है, हमेशा। एक दिन भी ऐसा नहीं गया जिस दिन नहीं समझी हो। लेकिन तेरे दिमाग में भरया है ना जो गंद, तेरे तो वो एक बस यो आया है। बाबू। अपनी बात हमेशा तन्ने ऊपर राखी, ना चिल्लाना आया, कड़िया में लिकड़ना आया, म्हारे बारे में ना और मेरी बात सुन लो, अब न जो करना था न कर लिया। पर या माँ सिर्फ म्हारी है, थारी कुछ ना लागती। हाँ, ये थारी माँ ए सै, थमने मैं समझा कद सूं। थारे तै जो थारी माँ ने पढ़ा दिया ना, बस वो ही थारे दिमाग में सै। क्या समझागी तमने? ठीक है। ओए, मारया ना, दिन में तारे दिखेंगे, इसका हाथ लगाने की जरूरत नहीं सै, समझ गए? आज ये इतनी प्यारी होगी तन्ने, अपनी ये इतनी बड्डी औलाद ना दिखती इसकी खातर। हाँ, होगी प्यारी। आजा घर में, आजा। देख। माँ, इस घर में कोई जगह कोनी नहीं बाप। कित जावां, कित जावांगे हम? चाहे हम कुआ तेरा देख लेंगे चाची तो, पर आड़े तन्ने रोज दुख देंगे। बेटा, इब तेरी औलाद जीवै, आई बात समझ में? बेटा, मैं तो थारे थी एक कुएं में पड़ जाऊंगी, पर थारी जिंदगी क्यों कोई खराब कर दूंगा? तू देख, तू चाल माँ। हम तेरा साथ हैं, तू रोवै ना। हमने कोनी रहना जिस घर में मेरी माँ की बेइज्जती हुई है। फिर सोच लो तुम। मैं सोच लिया। कोनी रहना, पहन चप्पल पहन। इस घर में बेटा, मैं अपने दिन काट लूंगी, पर तुम कित जाओ? हमने ना रहना माँ इब इस घर में। जड़ै मेरी माँ की इज्जत ना है ना माँ, उड़ै म्हारे खातर भी कोई जगह कोनी। हाँ, कित चाली है तिगड़ी? कित्ते जावां बाबू, तम रहो अपनी जिंदगी में खुश। किस मुंह तै आड़ै रहवां बाबू? हाँ, ठीक सै, नहीं रहना। के कदर करी तन्ने म्हारी, के सोची तन्ने म्हारे बारे में? हाँ, तो ठीक सै, तन्ने नहीं रहना सै ना, सोच समझ के या चौखट पार करियो। अगर या पार करो सो, तो दोबारा इस चौखट के भीतर मतना बड़ जाइयो, ठीक सै? ये फैसला मेरे बालक लेंगे। तो चल। हाँ, जा, गेट खुला है। आई है यार, ये मेरे ससुराली रांड आई थी, उसे दिन का मेरा खून पीण लाग रही, खागी सारे ढूंढ नै। एक दिन नू नहीं एक राजी का सांस लेण दिया हो। कदे मेरा सिर दुखे सै, कदे मेरे गोडे दुखे सै। अरे बीमारी का घर, मेडिकल बना दिया तन्ने मेरा घर। ठीक कटी रांड बीमारी। हाँ जी आंटी। नमस्ते, बैठो। बैठिए, बैठिए। बैठ जाओ, क्या हुआ? डॉक्टर साहिबा, बात इसी, हम नू पूछण आए। हाँ। वो तमने 15 दिन का नाम लिया था ना ऑपरेशन का। हाँ जी। तारीख आगे ना डिग सकती के? क्यों, क्या हुआ ऐसा? घर के हालात कुछ इसे हैं जी, तो बस हाथ जोड़ के कहूँ, कुछ हो सके तो बता दो। बात इसी है जी। हाँ जी। मेरे बाबू ने दूसरा ब्याह कर लिया। उस घर में म्हारे खातर कोई जगह ना, ना मेरी माँ खातर, ना म्हारे खातर। तो तम कुछ सोच सको, एकदम इतना पैसा हम कित तै लेके आवां? घणी नहीं ने, एक महीना की मोहलत दे दो। कोई इसी गोली हो, थोड़े दिन और आगे टाइम लिकड़ जा तो देख लो। चलो, मैं देखती हूँ, है एक मेरा ऐसा दोस्त जो समाज सेवा करता है, और तुम बोल रहे हो कि घर की भी प्रॉब्लम है, तो वो थोड़ा ऐसे आपकी हेल्प भी कर देंगे। कहो तो मैं कांटेक्ट करूँ उनसे? हाँ जी, आप बात करके देख लो, जे कोई मदद होगी तो बहुत बहुत मेहरबानी हो जाएगी म्हारे से। ठीक है जी, मैं आपके पास है ना शाम ने एड्रेस भेज दूंगी, आप कांटेक्ट कर लेना उनसे। ठीक है, एक बार आप बात कर लियो पहले। ठीक है, मैं बात कर लूंगी। चलो। ओके। जी। लाडो, थारी सारी बात सुन ली मन्ने। थारा गेली गलत होया है। थाम चिंता ना करो, जिस तरह थाम चाहोगे ना, उस तरह ही करूँगा मैं। हम तो बस इतना चाहवां, म्हारी माँ बच जाए। म्हारा सारा लगा तो बाप के नौकरी करके आपके सारे रुपये तार। पागल है, किसी बात करण लाग रहा है? मेरा तो काम ए यो है, अक सेवा करना। म्हारी माँ अगर कुछ हो गया तो म्हारा तो कुछ भी कोनी और। मेरी बात सुन, देख, मेरे है ना भाई, ना तो माँ ना बाप, और जो यो काम करण लाग रहा हूँ, तो बस मैं भी न्यू सोच के करण लाग रहा हूँ, अक मन्ने भी माँ बाप का प्यार, भाई भाण का प्यार यो मिल जा। तो थम चिंता ना करो, जिसी थारी माँ है ना, उसी मेरी भी माँ है। ठीक है? अर यो ऑपरेशन है ना, काल ए करवाऊंगा मैं। वो तो भाई तम बहुत भागवान आदमी, ना तो आज तो जमाना इसा है, दूसरे का तो कुण सहारा लावै, अपणा बाप ए ठोकर मार दे। भाई, मेरे गैल भी इसा ए एक हादसा हो गया था, कोई दिक्कत कोनी, ठीक है? थाम बताओ, चाय लेओगे ना? कुछ कोनी लेवां। ऋतिक, माँ का इलाज करवा दो। ठीक है लाडो, कोई दिक्कत कोनी, थम जाओ, ठीक है? जिस तरह थम कहोगे ना, उस तरह कर दूंगा सारा काम। अच्छा, एक छोटी सी रिक्वेस्ट और थी। हाँ, बता भाई। म्हारे तो फिलहाल रहण नै कोई जगह कोनी, अगर कोई थोड़े दिन खातर घर दिवा देते, फिर हम कर लेंगे। ठीक सै, इतनी छोटी सी बात है। माँ कित सै? बस स्टैंड पे बैठी। कोई ना, चलो, मैं गाड़ी लेके चलूंगा अर माँ नै ले आवांगे। थम उरे ही रहोगे मेरे धोरै, ठीक है? आ जाओ। भाभी। आ जा देवर। क्यों उदास बैठी सै? उदास मैं क्यां तै होऊंगी, मैं तो ठीक सूं। तै बता, ठीक सै के नहीं? मैं भी ठीक सूं। अच्छा। मैं तो काम आया सूं, वो किमे कई दिन हो गए इब तो, उन पीसे की सल्ला सी घाल दे रे। पीसे? हाँ, वो लिए थे तन्नै। कद लिए थे मन्नै रपिये तेरे तै? कद लिए थे? हाँ। अरे 8 महीने पहले लिए थे रे। तो किमे कागज पत्री पे लिखवाया था? ये कागज पत्री दिखाण लागी जो पायां में पड़े थी, हाथ जोड़े थी। ये सब टाइम टाइम की बात होया करै। के बेरा कद किसनै हाथ पैर पकड़ने पड़ जावै, अर के बेरा तू मेरे पैर पकड़ लेवै। ओ तेरा भला हो ज्या। हाँ, इब तो या बात कब होएगी, टेम टेम की बात है। ये तो तेरे घणी मोटी मुर्गी फंस रही है ना, पीसा ही लुगाई होगी तू। फेर अगली में गुण सै और थारे की ढाळ सै, हांडे जा धक्के खांदा। भाभी, इसे गुण हमनै कोनी चाहिए, छोरी बात ज्या, पर पैसे लियो सो ना, पैसे देने की हिम्मत रख्या करो, बड़ी बड़ी बात ना मारया कर। मेरी छोरी भाजी कोन्या, ब्याह करा सै, सोच समझ के बोल, के बोलण लाग रहा सै। अक्कल नाम की तो चीज कोन्या, गोड्यां में तेरी अक्कल सै। अरे मेरी अक्कल तो गोड्यां में सै, तेरी अक्कल तेरी छोरी के माथा में होगी। अरे एक बूढ़े ठूंठ गेली ब्याह करया सै, वो बालक चीर का, अरे उसकी तो लुगाई जीवै सै, जमा डूबगी तेरी छोरी। अरे सफाई तारे सो पर मलाई बरगी। ए, तेरा भला हो ज्या। नाश तो तेरा जावैगा, जो तू मेरे घर में आ रहा सै, आड़ै तै चला गया तो कोनी जांदा। मैं पैसे लेण खातर आ रहा सूं, नू आ रहा सूं मैं कोई। गिणवा ले ना गिन्नी, किससे गिणवाओगा? अरे उस दिन रोवै थी तू, बोल्या चून कोन्या घर में, बोल्या रोटी कोनी खाई सै, वो 500 रुपये दे दे, कम तै कम गेलड़ियां कै दाग लागण दे। फेर कोई टाइम था जो रोऊं थी? सारा टाइम एक सा ना होया करता। तू लुगाई जात है, तेरा के मारूं के ना, आदमी हो रे, थपड़ा दूं मिनट एक लाग गए। तू एक बार आंगली तो लगा के दिखा, तेरे भीतर के तितर ना काढ दूं ने, तो मेरा नाम कोमल नहीं। तन्नै तितर ए खाए भूंध भूंध के, तन्नै काम के करया सै? ठीक है। ओहो, तू बड़ा मुर्गी कटवा कटवा के ल्याया करता आड़ै, कस्सी के ल्याया राशन आड़ै। ये मुर्गे सुर्गे तन्नै बणे रे, हम तो खाटू श्याम के भगत सां, हम ना खा खा रहे डंगा। ए, तेरा भला हो जा, खामखा मर जे डूब के, सारा गांव में बदनामी हो रही सै, उस बूढ़ंगड़ के लिए पीसा खातर घाल दी छोरी। हैं? ये जबान भी है हमारे सै। अरे किमे इज्जत सै कोनी सै? देख, मेरी बात सुन ले कि फिर छोरे इस दुनिया मर के थे के? मैं करवा दूं अच्छा छोरे के लिए रिश्ता, ब्याह भी मैं कर दूं रे ना, पैसे बेशक ना दे और। है, किमे शर्म लिहाज तो सै कोनी, मेरा सिर पर चढ़े सै, आए गाए घरां की। फांसी घाल के मर जा, रेल तळै कट के मर जा, इसतै आच्छा। तू इब आड़ै तै जावै है या जूत खा के जावैगा? अच्छा मान की मत सै। मैं चला जा आड़ै तै। तेरी इज्जत करूं सूं, ठीक सै? हाँ, मैं सोचा जाण दे रे, जाण दे, समझदी कोनी आप में। तू अरे चल, चल, चल। बेशरम किते का, मेरे घर नै आके मेरे पै डाटण लाग रहा। क्यों? तू ले लाग रहा है? के कर सकेगा इनके? एक फोन मिला सकेगा पुलिस धोरै, वो बत्ती आली आ जाएगी। हाँ, मेरे हाथ लगा दिया, आड़ा, आड़ा, आगा पाछा, और क्या करे? ये लाल नाम लगाओगी। हट, मर जा। तो वो फोन मिलवा के मानेगा के? मिला दे फिर, हैं? तू जा सै, पता हो रहा है। पुलिस में भी म्हारे आदमी सै, ठीक सै? हाँ, कानून सब के लिए बराबर है। नू ना सोचे कि महिला सूं तो मेरी चालेगी। तन्नै एक बात तो बेरा है ना, के कानून में लुगाइयां की बत्ती चालै सै, लुगाइयां खातर घणे सै। ईब ना तो लुगाइयां की इतनी चालै ना, यो देश तो सारा खत्म हो जा रे, लुगाई लुगाइयां का बन जा रे यो देश। तो देख ले फिर। ठीक सै। तेरा भी नाश नुए जावैगा। ये कामड़ा तेरे लागण आला सै, या तो अपनी सीधी राही पकड़ ले। अरे ना खा ले। नाप दे राशन। अरे तू नाप ले, बढ़िया रहेगी। मन्ने भी क्या मेरा ना ढोवा भूल जाएगा। ले टूम ले जा। जल्दी जल्दी बुलाया कर यार। जल्दी जल्दी के यार, परसों तो बुलाया था तू, तेरे ते रपिये दिए थे, और इतनी कितनी जल्दी बुलाऊं तने? लाग गए और रुपये रह जाऊंगे के? काम धंधे सेट ना में। आगे भेज रखे हैं, दोनों पासपोर्ट बनवाने खातर दे रखे हैं। अच्छा। तने बेरा वीजा लागण में कै लाख रुपये लागेंगे। अक आड़े रहने की सोच ले, इतने से बुढ़ा गए। पागल हो रहा है के? तेरे बिना रह सकूं के मैं आड़े? बावला, पर बेरा के। अच्छा, तो ये गुण चाल रहे है? कौन है तू? यो, यो। कौन है तू? ये गुण चाल रहे हैं? वो परसों रुपये ले आया था वो किधर? वो भी इस जगह में दिए हैं। जितने रुपये ले आऊं, सारे नुए जा। मन्ने के बेरा तू क्या खातर आ रही? के काम आई थी उरे? यो ही था के? हैं? ठीक है लोग, लुगाई के चार आंसू देखकर वो अपनी भावना बह जाए उनकी में। ऐसी बात ना है, मन्ने वे रुपये अपनी माँ ते दिए थे और यो मेरे ताऊ का छोरा था, तो मैं एकदम आके झपटे ना हो जाता, डर का भाज गया। झूठ भी बोल रहे हैं? चोरी भी करे और ऊपर ते सीना चोरी। मेरे घर ने खाली करण लाग रही। क्या नाम के डोंडरे करे थे? अरे मन्ने विश्वास करया था अक गरीब छोरी से या दुखी हारी से, ले इसका सारा दे दे किमे। फिर ना, तन तो जो त्रिया चरित्र हो लुगाई के, वो दिखा दिए तेरे रंग। लाड मारे है ना। मन्ने माफ कर दो। माफ कर दूं? गलती हो गई। माफ कर दी तने। मेरा जी तो ऐसा करे, तने जी तो मार दूं। एक काम कर, निकल दे इस घर से। इस घर में मेरी कोई जगह ना। हट! ठीक है, लो। बहुत पट्टी बंध रही, मेरे भी आँखा। चाहे किसी भी थी, बीमार रहे थी, किमे भी थी, चाहे गरीब थी, लेकिन करे थी तेरी देखभाल। इसकी ढाल कदे चोरी तो ना करी उसने। माँ, के बात है? ये तो घणा चैन मिल रहा है तने, लागे ठीक होगी। बेटी, राहुल की बदौलत है। माँ, किसी बात करण लाग रहे हो? मैं थारा बेटा कोनी? बेटा तो है, लेकिन एक बात बताऊं मैं? आराम से। ठीक है। तो क्या लेना चढ़ा है, ले सो जाए। कोनी, फिर सोण दे, आपने के करवाना है ना बता। काम तो कोनी करवाना, पर डर लागे रे। गहरी नींद होते मैं तो डर जाऊं जमा। माँ की सेवा करांगे। माँ। राम राम। राम राम भाई। हाँ जी, बोलो। इब क्यों आए हो इस घर में? मैं के बात करण लाग रहा तू? बेरा भाई कौन है? इनने हम धक्के मार के काढे थे। के बात है? मरी कोनी, जा तब सो सो रह के। चलो। मारणा है हो रे। अपना तो बड़ा है, न्यू बोल्या करे के? यो बड़ा है। सरो उम्र में तो बड़ा है यो। कर्मा तो बहुत गिरोड़ा आदमी है, बहुत नीचा, बहुत छोटा। ठीक हो बेटा। देख, हो गया ऑपरेशन, तने ना करवाया तो के? जिवा ली हमने मेरी माँ। तेरे मारे ना मरे, जब ऊपरला बचानी आए तो। अरे, माँ, तुम बैठ जाओ ना। क्या तो खड़ी हुई है तू? इतनी इज्जत देने की जरूरत कोना इस माणस ने। बैठ, बैठ जा। ठीक हो बेटा तुम। मैं वो इंसान कोनी जिसने इज्जत मिलनी चाहिए। मन्ने इस बीरबानी का हमेशा दिल दुखाया है। मन्ने इस तै कदे कोई सुख नहीं दिया, खाली दुख ए दुख। जो इसके जीवन में आज दुख भरे, उनका जवाबदार कोई और नहीं, मैं खुद। फिर ये बताना है हड़, वो तो हमने पहले तो बेरा है। मैं या बताना ना आया, मेरी तो आँख ही खुली है। अक इंसान ने जिस परिवार ते न्यारा रहवा है ना, उस टाइम उसने बेरा पाटे है परिवार के चीज हो। बड़े बूढ़े गलत ना कहा करते, वो ठीक कहा करते। जिद कोई चीज आदमी के धोरे रह से ना, उस टाइम उसकी कदर कोन्या होंदी, पर जिस टाइम वा चीज उस आदमी दूर चली जा, जिद उस आदमी का एहसास हो है अक हाँ, इनकी तेरे जीवन में के अहमियत है। बस बाबू, रहण दे। तेरी ओड़ के तो हम जब मर गए थे, जब तू उसने लेके आया था घर ना। अर थारे मुंह तै ना ये शब्द अच्छे ना लागते। के कहो, परिवार, रिश्ते, कदर, ए छोरे तै सीखो। इसके तो हम कुछ लागा भी कोना थे, फिर भी म्हारी माँ जिवा के दे दी, म्हारे सर पे छात दे दी, पहरण नै लत्ता, खाण नै रोटी दी ही। इसने कहे इंसानियत। तो बाप था, फिर भी लुगाई के पल्ले में इसा लुक्या तू, सारे रिश्ते मिटा दिए। आज कौन सी बड़ी बड़ी बात मारे तू, हैं? ठीक है बेटा, मेरी आँख सै ना, इन आँखां पे एक भरम का, एक पैसा की चमक का जो चश्मा चढ़ रहा था ना, वो उस औरत ने उतारा। कोई किसी की भलाई करना चाहे तो उसके साथ के हो है? सुणा भाई, कर रखी लागा भाज की वा। अरे भी ये ज्ञान के पिटारे म्हारे आगे ना खोलो। अरे बे एक काम कर लो, उरे तै लिकड़ ल्यो थम। ऋतिक, नू थोड़ी ना बोल्या करे। अरे बाबू है फिर भी। बाबू, इसने जब ना सोची भाई, जब हम धक्के मार के बाहर काढे। अर बालक पैदा करण तै बाप ना बण्या करे, उनकी परवरिश, जिम्मेदारी, बहुत कुछ सर हो बाप के सर। तो कदे बाप बण्या है ना। माँ। बाप है। थम किमे बोलना चाहोगे? हैं? ठीक है ये बालक। अच्छा नी, मेरी गलती माफ करण जोगी तो कोन्या, फिर भी हो सके तो मन्ने माफ कर दिए। जो मन्ने तेरे पे इतना अत्याचार करया है, इतने तेरे ते दुख दिए, तेरी कदे मन्ने इज्जत नहीं करी, हो सके तो मन्ने माफ कर दिए। एक पति जब रोवे है ना, तो लुगाई उसने अपने छाती के लगा ले। और जब एक पत्नी के ऊपर ये बात बीते है, तो पति के सिर में दर्द हो जाए। मैं तो या जिंदगी इसने दे रखी है, मैं तो ऋणी हूँ इसकी। यो जो चाहोगा ना, वो फैसला एक माँ लेगी। मेरा फैसला मेरे हाथ में कोना, मेरे तीन बालक हैं, इनके हाथ में है। माँ, उस दिन एक फैसला बाबू ने करया था, आज एक फैसला हम करां। या तू इस आदमी के गेल रहेगी ना, तो हम ना रह सकते। बता दे भाई। कती ना रहवां माँ, या तो इसने अपना घर ते भेज दे। उस लुगाई खातर मेरे भाई पे हाथ ठाण चाला था यो माणस। उस लुगाई खातर मेरी माँ के धक्के मार के किवाड़ बंद कर लिए थे इसने। हर चीज अपने भीतर में पी रही हूँ मैं। कोढ़ है यो, तेरे कंध्या पर जा लिया, तेरे सर तै ऊपर जाण लाग रहा है यो। अर तन्ने इतनी सी भी शर्म ना करी, तन्ने उस गैर औरत के स्यामी अपनी औलाद पर हाथ ठाया। छी, मैं क्यूकर तन्ने अपना लूं, क्यूकर? अंकल जी, एक बात बताओ, उस छोरी के चक्कर में अपना खून नै भूल गया? के गारंटी है यो आगे सुधर जाएगा? आज वा दिखगी, उसके पीछे हो लिया, काल और कोई दिख जाएगी, उसके पीछे हो लेगा। अरे हम कित जावांगे? म्हारी लुगाइयां की भी कोई जिंदगी है, जीण का अधिकार हमने भी है, तो हम क्यों ना जिए अपनी जिंदगी, क्यों ना जीवां अपनी जिंदगी? ऋतिक भाई, यो आज फिर अपनी माँ ने रुवाण लाग रहा है। बहुत हो ली है, इब चले जाओ म्हारा घर पे। हम तेरे गेल खड़े हैं ना। तो मन्ने कुछ ना चाहिए, न मेरे बालक चाहिए और कुछ ना चाहिए। ठीक है। तो भाई, आप लोगां ने या स्टोरी देख ली होगी सारयां ने। हम बस खाली इसमें या ही चीज दर्शाणा चाहवां थे, जो आजकल देखण लाग रहे हैं समाज में, किसे गैर के चक्कर में आके इंसान अपने पूरे परिवार ने, अपने बालकां ने, अपनी घरआली ने, सब क्यां ने त्याग दे है। तो भाई, ये अच्छी बात ना है रे किमे। यो खाली दो दिन का मोह हो सै बस। और आज लूट खसोट इतनी चाल रही है, जितना भी आप ये देखण लाग रहे हो ना, इनमें तो 95% ऐसे केस हैं जो खाली अगले के पैसे खातर आवैं। वो कोई प्यार प्रेम कोन्या, ना कोई वो परिवारवाद सै। परिवार एक वा शक्ति हो है, अगर कोई माने तो। वो कह्या करें ना बड़े बूढ़े, एक मिसाल दिया करें, जिस बंधी बुहारी हो ना, उसने चाहे 10 लोग लाग जिए तोड़न, वा टूटे कोनी। और जिस टाइम उस बुहारी का वा जेवड़ी खुल ज्या है, वा खिंड ज्या है, तो एक एक सींक ने यो समाज, ये लोग तोड़ तोड़ के इतने टुकड़े कर दे उसके, अक वो गिणन में भी ना आवे। तो मेरे भाइयों, यो परिवार बनाना और राखना एक जगह बहुत कठिन हो है। इंसान खिंडांदे हाणी तो 1 सेकंड लागे है, लेकिन इस परिवार ने एक जगह बांध के राखे है ना, जिद आदमी की आंख पीली हो जाए है। तो म्हारी तो भाई एक छोटी सी या सीख थी, अगर म्हारी सीख ते एक घर भी सुधरे है, एक आदमी के भी अक्कल लागे है ना, तो हम न्यू सोचां के म्हारा जीवन सफल होया है। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।